प्रतिबंधित क्षेत्र है। तो कुछ ऐसे हवे, अउ भैया से जानथन, मतलब अउ का का चीज होथे, देख सकथव। अउ हमर छत्तीसगढ़ हा यही सब बर बहुत ज्यादा प्रसिद्ध भी हावे। संगवारी हो, मैं खड़े हों, लेकिन सही बताऊं, मोला थोड़ा सा डर लगत है, काबर कि बहुत बड़े बड़े मशीन है, देख सकथव। और ये जो मशीन है, वो बहुत ज्यादा ही खतरनाक लगत है, है ना? संगवारी हो, देख सकथव, गाड़ी मन इतना बड़े बड़े रहिथे कि एक मनखे ले भी बड़े रहिथे गाड़ी हा। ये कम खेला है, वो ज्यादा दिख रहे हैं। तो देखो। स्पेशल जगह खड़े होके दिखाता है। हाँ, हाँ। ये जगह बनाए गे है कि जब कोई वीआईपी आथे ना तो अच्छा, हाँ, हाँ। त एती बर हर कोई नहीं आ सके, है नहीं? हाँ। प्रतिबंधित क्षेत्र है। पीएसपी के काम है संगवारी हो। जोहार संगवारी हो, मैं आरजे रिचा आप मन के स्वागत करता हूँ मोर यूट्यूब चैनल आरजे रिचा दीदी सीजी ब्लॉग में। तो संगवारी हो, मैं हूँ यहाँ तैयार, कपड़ा पहनात रहे हों, पर इत्तेफाकन मोर नन्हू के ड्रेस कलर एक हो गे। मेरे सुंदर भगवान हेवय और मोर बहिनी ना बहुत सुंदर पेंटिंग करथे संगवारी हो, तो ये पेंटिंग भी वही बना, बहुत सारा कुछ कुछ बनाते रहिथे। और मैं है ना, हाँ, हमन है ना कल नहीं जा पाए रहे माइंस, तो आज घूमे ले जाथन। चलो संगवारी हो, चलथन। ये तो संगवारी हो, अभी हमन निकले हैं दल्ली माइंस बर और दीदी ऑफिस जाही, ओखर बाद चलो आप मन ला भी दिखाथन, काबर कि मैं तो खुद ही पहली बार जाहूँ वहाँ। इमन भी, इहो मन भी और ये भी। तो दीदी ला बाय करके चलत हन। काबर कि देखो, काम रहिसे, दीदी अभी लंच में आए रहिसे, तो ओला छोड़े अभी साथ में एकर वजह से भी नहीं जा सके भाई, अपन जिम्मेदारी भी होथे। तो हमर मन साथ में एक भैया जात हे, वो हमन ला दिखाही बड़े बड़े खदान। अरे हो, आप मन देख सकते हो, बीच बीच में पानी के फुव्वारा लगे हवे। तो देखो, एती माइंस हे, माने के डस्ट भी हे, लाल लाल, एती बर ज्यादा डस्ट देखे ला मिलही आप मन ला। जैसे रायपुर साइड में करिया डस्ट हे, एती बर लाल कलर के हे। तो एमन से ना गाड़ी मन ह धुलत रहिथे, अउ धुर्रा झन उड़े करके भी एमेर पानी के बौछार करे जाथे, तइसे लगथे। देखो, जगह जगह मस्त ओइसने बने हे। माइंस, दल्ली माइंस के अंदर हन अभी संगवारी हो। हमारे पास जो एक डैम है यहाँ पर, जी, जी। ये एक्चुअली अभी वापसी में जाएंगे अपन। एक वॉशिंग प्लांट है हमारा। अच्छा, जी, जी। दो प्लांट है एक्चुअली हमारे यहाँ। संगवारी हो, हमन यहाँ से जाबो एक दूसरा गाड़ी में, शायद, हाँ, यहाँ के जो गाड़ी है, ओमा जाबो, अभी ये वाला गाड़ी में नहीं जान। तो चलो, भैया लेगत हे और अतना झन मन हमन आए हावन जाए बर। आप नहीं जा रहे हो? अच्छा, तो ये भाई मन नहीं जाते। अच्छा, तो भैया हमन ला लेगी अभी। ये देखो कार्टून, ये डंपर 60 टन का है। अच्छा। एक बार में 60 टन जो है, सामान, माल आ जाते हैं, आयरन ओर। हाँ। ओकरे माध्यम से वो हमन बंकर तक लेके जाथन। हाँ। बंकर में डले के बाद देखो तो कहाँ जा रहे हो, क्रशिंग होथे। पापा है क्या? हाँ। ओकर बाद के स्टेप में जो है स्क्रीनिंग होथे और अलग-अलग साइज के, जो साइज हमन ला चाहिए रहिथे, वो साइज के आयरन ओर फिर अलग-अलग बंट जाथे वहाँ से। और ओकर बाद जो है ओकर वॉशिंग घलो होथे। हाँ, हाँ। ये प्लांट में। अच्छा। और वॉशिंग कंप्लीट होए के बाद जो है ओला भिलाई भेजथन हमन रेल के माध्यम से। हाँ, काय माध्यम, वही पूछने वाले रहे हों, कौन सा माध्यम से आप मन भेजथो? रेल के माध्यम से? हाँ, रेल के, इहाँ ले रेल के माध्यम से जाथे। देखो संगवारी हो, अभी नीचे उतरत हन हमन ह। तो संगवारी हो, देख सकथो, माइंस कुछ ऐसे रहिथे और हर कोई व्यक्ति ला यहाँ आना ऐसे तो मतलब उचित नहीं है, प्रतिबंधित क्षेत्र है। तो कुछ ऐसे हवे और भैया से जानथन, मतलब अउ का का चीज होथे, देख सकथो। अउ हमर छत्तीसगढ़ ह यही सब बर बहुत ज्यादा प्रसिद्ध भी हावे। तो चलो भैया हमन ला बताही का का चीज, जैसे वो मेर का चीज होवत, वो मेर लोडिंग होवत ना भैया? हाँ, वो देखिए, पहली एकदम स्टार्टिंग प्रोसेस होथे, हाँ। ड्रिलिंग करत हे। जी, जी। वो ड्रिलिंग करे के बाद ओमे बारूद भराथे। हाँ, वो मशीन देख सकथन संगवारी हो, वो हरे, हाँ। जतका गहराई तक के एमे हे। हाँ। अगर तो पहली, तो मतलब ड्रिलिंग भी, तो पहली जो है, जांच कर लेथे कि हाँ। दुरिहा तक के, नीचे तक के आयरन ओर हे। जब हमन ला कंफर्म हो जाथे कि यहाँ तक आयरन ओर हे और वो तक के हमन ला ब्लास्ट करना चाहिए, तो ड्रिलिंग करथे। ड्रिलिंग करे के बाद ओमे जो है लिक्विड फॉर्म में रखे जो केमिकल ह ओमा के, हाँ। ओला फिर वही में ब्लास्ट होथे। हाँ। बाद में, और ब्लास्ट आज आप मन के आए से पहली ब्लास्टिंग ब्लास्टिंग होइस, हाँ, सूचना मिले रहिस हे, ओकरे वजह से हमन विलंब से आए हन। ब्लास्टिंग होए के बाद जब जी, जी। पूरा क्षेत्र ह भुरभुरा हो जाथे, हाँ। तो जब भुरभुरा होए के बाद एक साल देखो आपके में भुरभुरा हाँ, हाँ, ये प्रोसेस हरे। शावल के माध्यम से हाँ, हाँ। आसानी से ओला देखिए, अभी आप देखा हो, हाँ, हाँ। बहुत आसानी से ओला डंपर में लोड कर। जी, जी। ये डंपर हा एक घाव में 60 टन माल लेके चलथे। ओकर कैपेसिटी 60 हे। जी। और 60 टन या ऊपर से अधिक भी होथे, लेकिन वैसे अधिक नहीं डाले। और एला लेके अभी जाही बंकर में। अच्छा। तो अभी यहाँ से अपन मन चलेंगे बंकर। बंकर, हाँ। तो जैसे अभी तो देखो सूखा मौसम हावे, साथे साथ दे ठंड और गर्मी में पता नहीं चला, लेकिन जैसे बरसात के मौसम आथे तो बरसात में होए से भी का होथे कि हम फिर मतलब आप मन ला बहुत से समस्या आवत होही ना? परेशानी, ये स्लिपरी हो जाथे, हाँ। स्लिप होथे, लेकिन हमार डंपर मन थोड़ा मजबूत हे, एमे अलग से एक ब्रेक सिस्टम लगे हे। जी। जी, वो हा जो है स्लिप होए से रोकथे वो। जी, जी, जी। काबर कि देखो, ये तो गहरा हे और रोड भी उतना ही बने हे जितना में आ जा सके। बरसों पहले जब खदान चालू होइस तो ये पूरा ऊंचा तक रहिस हे, ये खुदाई करते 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 नीचे। देखिए आप, हाँ। स्टेप बाय स्टेप कर रहे हैं, स्टेप बना हुआ है, स्टेप बने हुए हैं, वो स्टेप के हिसाब से ही चलत हे। बेंच बोलते हैं। हाँ, हाँ, हाँ। तो देख सकते हो संगवारी हो आप मन, हाँ, माइंस में कुछ ऐसे ही कारज चलथे। और ऐसे नहीं कि चलो कुछ चीज़ एकदम आसान हे, काबर कि यहाँ भी बहुत से कठिनाई के सामना करना पड़थे, तब जाके हमन ला जो चीज़ चाहिए वो मिल पाथे। और देखो अभी हमन हा तो विजिट करत हावन। संगवारी हो देख सकत हो लोड होके जात हावय ये मेर ले। लो, अब बैठथन और आप मन ला खदान तो दिखा चुके हैं, सिर्फ दिखाबो बहुत ज़्यादा लाल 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 लाल। तो ये देखो संगवारी हो, अब ये है ना उल्दावत हे। हाँ, देखो धीरे धीरे एला, जैसे आप मन देखे हो ना वहाँ से आए, तो अब देखो यहाँ पे ये डंप होही। ये अपन गिराए ना मैडम। हाँ, हाँ। हाँ। लोहा जो है वो टूटत जात हे। अच्छा, ये बहुत बड़े मशीन हे, हाँ। और वहीं से वो नीचे जो है ना, बेल्ट के माध्यम से हाँ। आगे बढ़ती है। अच्छा, देख सकते हो संगवारी हो। आगे में एक बंकर है। हाँ। वहाँ लेकर लास्ट में जाही और डायरेक्ट अंदर ही अंदर जात हे बे। अंदर ही अंदर जाही। अच्छा। बेल्ट लगे हुए हैं। हाँ, देख सकते हो कैसे वो ह पीसत हे बस संगवारी हो। थोड़ा सा ना संगवारी हो, मैं खड़े हों, लेकिन सही बताऊँ, मोला थोड़ा सा डर लगत हे, काबर कि बहुत बड़े बड़े मशीन हे, देख सकते हो। और ये जो मशीन हे वो बहुत ज़्यादा ही खतरनाक लगत हे, है ना किट्टू? और ये जगह खड़े हैं ना तो भी थोड़ा सा ना है, तो बहुत ज़्यादा रिस्क तो है, लेकिन चलो आप मन ला भी दिखात हूँ। अंदर का व्यू करके दिखाओ। देखो अभी भी चलतेच हे मशीन ह, देखा डरे हूँ। अब फिर एक ठन ट्रक आगे हे जोन ह, अउ एती बर एती तो कुछ नहीं। अब नेक्स्ट हम चलथन, फिर से एक अउ ट्रक डंप होवत हे बे एमेर। अउ जैसे आप मन देखना गोल गोल बहुत ज़्यादा बड़े मशीन हवे संगवारी हो। और देखो अभी भैया डंप करही एमे, और ऐसे प्रोसेस से चलथे। अब देखो दो जगह आप मन ला दिखा डरे हूँ, जहाँ ब्लास्ट करे जाथे, ओकर बाद में वहाँ से लोडिंग होके यहाँ तक आथे। एकर बाद चलो अउ जगह आप मन ला लेके चलथे। बड़े बड़े मशीन हे संग, इतना बड़े जाने में। चलो चलथन। हाँ। वैसे करते हैं तो अच्छा लग रहा है। कार। अरे वाह, इतनी व्यू पॉइंट हे। बताइस होही बोडी डैम हे करके। हाँ, हमन तो गे रहेन भैया इहें। अच्छा, बोडी डैम देख डरे। हाँ, देख डरे। ये अपन स्पेशल जगह खड़े होके दिखाता है। हाँ, हाँ। ये जगह बनाए गे हे कि जब कोई वीआईपी आथे ना तो अच्छा, हाँ, हाँ। त एती बर हर कोई नहीं आ सके, है नहीं? हाँ। प्रतिबंधित क्षेत्र हे। जी, जी, जी। अउ भैया आप बतात रहे हो, ए हा? ये पान सिहाड़ी पान बोलते हैं। एकर का उपयोग हे? ये पहली पतरी बनाए काम आथे। अच्छा। अब धीरे-धीरे नंदा गे हे, actually ये। हाँ, हाँ। पहाड़ी में लेकिन पहाड़ में देखे ले मिल जाथे। और जैसे आप बतात रहे ना भैया कि अब जहाँ यूज नहीं है, वहाँ पेड़ पौधा लगावत हे। त कैसन किस्म के पौधा लगावत हे? पेड़ पौधा मतलब, जैसे फलदार वृक्ष हो गए या नहीं, फिर ये ऐसा, ये मट्टी में जो लग जाए। अच्छा। और हमर तो मनसा सिर्फ ये है ना कि ज्यादा से ज्यादा पर्यावरण ला बचाए खातिर जो है ज्यादा से ज्यादा पौधारोपण होना चाहिए। जी, जी। वो मनसा से बीएसपी है, एक पाना बरस प्रोजेक्ट है। तो ओला ठेका दे देथन और ओमन पूरा देख रेख करथे 3-4 साल तक, ओला पौधा ला तैयार करे के भी, खाली ऐसा नहीं कि वो वृक्षारोपण लगा देना, भुला देना, ऐसे हाँ। नहीं। पेड़ ला ओमन तैयार करके देथे। जी, जी। तो देख पा रही हो कि मतलब धरती ला सिर्फ क्षति पहुँचावत हे, धरती के सुरक्षा के भी बाकायदा ध्यान रखे जात हे और ओकर बर उदिम घलो करत हे। तो भैया के साथ में मिलके बहुत से ऐसे जानकारी हमन ला मिलत हे, तो थोड़ा बहुत आप मन के साथ भी मैं वीडियो के माध्यम से साझा करत हवं। और ऐसे ऐसे जगह ला आप मन ला दिखावत हवं। भाई, आप मन हा पता नहीं जेन खुशकिस्मत हो, वो मन हा ये जगह ला घूम पाहू। और हमर मन के किस्मत बहुत अच्छा है, जो दीदी के माध्यम से हमन घूमत हन, साथ में भैया हमन ला बहुत अच्छा अच्छा जानकारी भी देवत हेबे। तो चलो, अभी तो हमन हा मजा ले लेथन, तो खाथन। और ये वही जगह है संगवारी हो, जो डैम के वीडियो आप मन पिछला व्लॉग में देखे हो, ये वही जगह है जो हमन डैम जाके देखे हन, ओला आप मन ला हमन दुरिहा ले दिखावत हन, काबर के हमू मन हा पहली घाव एला जो है अनुभव करत हन। तो चलो, पहाड़ी मन है ना, धुंध के वजह से या दोपहर है ना, ओकर वजह से दिखत नहीं है, लेकिन यहाँ काफी पहाड़ है। चलो। व्यू पॉइंट में जात हन। पूरा खदान के साथ साथ हमन ला पूरा दल्लीराजहरा घलो दिखही। ऐसे मस्त है, लेकिन बहुत अच्छा लगत हे बा। और ये दे जगह ना, ये हा आर्टिफिशियल पथरा के बने भैया, बेंदरा कस दिखत हे। हाय, अउ ऐसे कोनो भी भोरहा जही कि एमेर बेंदरा बैठे या मनखे बैठे, काबर कि ओती ले आवत रहे तो इसने दिखत रहिस हे। अउ ओमेर बघवा घलो बनाए हे संगवारी हो, आर्टिफिशियल हे, ओहा सीमेंट के आदमी भी बनाए हे। देखो, फिश नहीं। हाँ। ये देखो। हाँ, डर्रा के ओमेर साइड में खड़े हो गए। लो, विरल तो चढ़ गए व्यू पॉइंट में। हम मन देखथन संगवारी हो, कहाँ है हमारी गाड़ी? वो। अच्छा, तो संगवारी हो, वो जगह ले हमन हा आए हावन। अउ देख सकथव, ए मेर ले पूरा दल्लीराजहरा दिखत हे आप मन ला। और एती काम भी चलत हे, देख सकथव, बहुत सुंदर व्यू हे। अब देखो, कैमरा मोबाइल में तो आने दिखथे, अउ जब आप मन आके देखो, एमा आने दिखथे। साक्षात देखे में अलग लगत ना, लेकिन बहुत अच्छा लगत हे। मैं पहली बार देखे हूँ। इतना बड़ा ट्रक, हाँ। मेरे को चींटी जैसा लग रहा है। हाँ, सही बोले। और बड़ा बड़ा बिल्डिंग एकदम ऐसे जैसे टॉय। हाँ, एकदम नान नान दिखत संगवारी, बहुत ही ऊंचाई में हन और अच्छा लगत हे। वहाँ का सही। दिखा माइन, माइन। देखो, एकदम मजा आ गई ईवान ला, किट्टू ला देख के। बता, कैसे लगिस किट्टू? और जानकारी कैसे लगिस भैया? बहुत अच्छा जानकारी दिस ना, है ना, माइंस के बारे में। और भैया एला भी खिलाइस मस्त। संगवारी हो, देख सकथव, गाड़ी मन इतना बड़े बड़े रहिथे कि एक मनखे ले भी बड़े रहिथे गाड़ी ह। देखत हव। अउ अविरल, अविरल, आए? इतना वो मेरा हाथ जितना बड़ा है। देख, तोर ले बड़े बड़े हेवे। कैसे लागत हे? ईवान ला देखना, बोक बोका गे हेवे। देखो संगवारी हो, ट्रक मन भी बहुत ही बड़े बड़े हेवे। तो देखो ना, डस्ट कितना ज्यादा हेवे। तो यहाँ ना, बहुत अच्छा एक्सपीरियंस। ओ पहाड़ी में गे रहे संगवारी हो, मतलब इतना नान नान ये जगह ले संगवारी हो, दल्ली माइंस हमन ह घूम डरे हन। अब शायद महामाया जाबो। आभार प्रकट करना चाहत हूँ, धन्यवाद नगर पुलिस अधीक्षक के, जेन हा हमला अतना अच्छा माइंस के जोन सफर हे, माइंस घूमे के मौका दिन हेवे। अउ ए भाई मन के भी, जोन हा हमन ला बड़ा अच्छा से, अउ वो जो भैया रहिस ना, वो तो बड़ फरियाय फरियाय के बतात रहिन हे कि कोन मेर काय चीज होथे, वो सब चीज ला बताइन हे। हाँ, हाँ। त एमन अपन अपन बचपना के अनुभव ला बतावत संगवारी हो। यही बीएसपी स्कूल में पढ़े भाई भी, त यहाँ विश्वकर्मा पूजा में आवन के बतावत। हाँ, निको जान भैया, वहाँ रायपुर में निको एक कंपनी है, हाँ, तो वहाँ वो मेर आसपास बहुत सारे प्लांट है, तो मामा रहिस निको में, तो कर्मा पूजा में ना यहाँ प्रसाद लेके आवन, वहाँ प्रसाद वितरण। पूरा भर जाए। हाँ, हाँ। चारों ना के चाय पिए, नाश्ता कर ले। हाँ, अच्छा, कैंटीन मन भी सस्ता रहिथे ना यहाँ के? बहुत सस्ता। हमन ऊपर में जो देखे रहे, हाँ, हाँ। जिहाँ माल ढले रहिसे, हाँ, हाँ। ट्रक से डलत रहिसे। अउ अंदरे अंदर आवत रहिस जो। अंदर अंदर आवत रहिसे, ये पट्टा के माध्यम से वो ये करवाते। अच्छा, एकर माध्यम से अंडरग्राउंड ओहा मटेरियल मन आवत हे। ये पट्टा के माध्यम से आवत हे। ये देख सकते हो, ये देखो गिरत जात उही हरे, उही माल हरे पट्टा के माध्यम से जैसे आवत हे कि बतावत हे। आयरन मतलब कि लोहा हरे, जेकर से आप मन ह लोहा के ये अइसने जिनिस हो गे, रेल हो गे, ये सब बीएसपी के काम हे संगवारी हो। तो भैया अविरल ला बहुत अच्छा से बतावत हे कि ये हरे लोहा, एकरे से बनथे। अउ ये ना रॉ मटेरियल हरे अविरल। ये ऊपर ट्रक से ऊपर से डाल रहे होंगे। हाँ। वही बेल्ट से इधर आता है। अब देखिए, पहले इसमें आ रहा था, हाँ। अब वो भर गया होगा बंकर में, हाँ। अब इसमें डाल रहे हैं। अच्छा। दो बंकर है, दोनों एक साथ डाल रहे हैं। और जैसे ये पूरा पैक हो गया था, वो नीचे खिसक जाही अपने आप? नहीं, वो खिसकते जा रहा है। अच्छा। क्या है ना, लेकिन अगर बाइक में कोनो कारण वो मशीन में जाम लग गए या कोई प्रॉब्लम हो गए, तो अपने अपन वो ट्रिप हो जाते हैं, रुक जाते हैं। अच्छा। तो पूरा सिस्टम, हाँ। अब जैसे एकर एहे हा कम हो गया, अच्छा, वो एक एहे हा। उसमें जा रहा है। हाँ, अब वो वाला में जात ना। अब वो में जा रहा है। हाँ। बड़ा पत्थर पूरा चूरा हो जाएगा। हाँ। बहुत। चलो, चलो। चलो, तो एक जगह अउ आप मन ला दिखाएं संगवारी हो कि कैसे प्रोसेस है। एक के बाद एक भैया बहुत अच्छा से बतावत जात हवे, तो आपो मन ह साथ में रहो, देखो, काबर कि भाई ये सौभाग्य तो मोला मिले है, तो आपो मन ला भी दिखाना चाहत हूँ। चलो, ये कम खेला है, वो ज्यादा दिख रहे हैं। तो देखो, तो देखो विश्राम गृह डोंडी लोहारा पहुंच गए हम लोग, हमन पहुंच गए, सॉरी। और यहाँ बहुत आम और फलदार वृक्ष है बतावत है, लेकिन थोड़ा संझा हो गया। मेचकू। तो संगवारी हो, हमन यहाँ रेस्ट हाउस में हावन और देख सकते हो बहुत ही सुंदर है रेस्ट हाउस। और एक रूम भी मिले हुए है, जी हाँ, काजू बिट्टू बदमाशी कर रहे हो। क्या खाएगा? हाँ, आ गए बेटा हम लोग। तो बहुत सुंदर ये मेरे समोसा, बड़ा और ये तीन प्रकार के चटनी। क्या खाएगा बेटा? क्या? काटो। बेटा, उस काटा किसमें है? किसमें है? संगवारी हो, एमे महतारी मन अपन अपन लइका ला दालू भातू खिलावत, ठीक है। किटू भात, हाँ। बेटा है ना संगवारी हो, का खाथे जानता है ये, खाएगा कि नहीं? सबके लइका मन अनाज खाथे, हाँ, मोर लइका लात घूसा चप्पल खाथे, तब सुधरथे, तब जाके दू चार कौरा भात खाथे। तू देख दोनों भाई को तेरे, हैं? तू ना फालतू चीज ज्यादा खाता है। चलो, तेरे लिए भी खिचड़ी है, चल खा। खिचड़ी खाए, चल, दू। आप भी नहीं खाया, बड़ी मम्मी भी नहीं खाना। तो हम लोग बच्चे लोग को खिलाने के बाद खाएंगे। आप मेरे को खिला रहे हो, हैं? बोल तो खवा देत हूँ। खाबे त बोल, खवा दूँ। इसने नाटक रहिथे, बहुत ज्यादा वाला नाटक। तो घर में लइका मन कहीं कुछ देखत हे।